अब तो हम ठीक से हो गए। हाँ, तुम पहले खा लो, तुम्हें पहले खाने, हम खाबे चाहे ना खाबे। ठीक से हो गए, सो अब का कहें, उन्हें बता देबे का नहीं बताबे। लेकिन जा तो कहो कि भगवान की शुकर हती थी, मोरे भज्जा से दवाई लाई और ओई की बेन हा दई, मतलब मोए दई। और भज्जा हा पतो नहीं चलो, शुकर है भगवान को। नंतर तो मर गए भगवान, हमें भज्जा हा पतो चल जातो ना। तो बताते हमें, अब फोन लगाबे। हेलो। हेलो, हाँ बेबी। का हो? आज कैसे खबर ले ली तुमने इतने दिन में? इतने दिन में ऐसी ले लाई। हाँ। हम ठीक हो गए। सही बताओ। हाँ। हो गई ठीक? हाँ, ऐसे नहीं भाई। अरे नहीं, अब तो तुम हो गई रामधीले, अब तो ठीक है, ठीक है। बताओ रामधीले, कब आवे हम? कबहूँ नहीं। कैसे कबहूँ नहीं? कैसी बातें कर रहा तुम रामधीले, तुम कहीं भूल गई का बिछोलइयन के पेड़? बिछोलइया उलइया गई भाड़ में। पहले तुम जा बताओ, इतने दिना से तुम मर गए थे कि हम मर गए थे, जो तुमने फोन नहीं लगाओ? देखो तो रामधी कैसी बातें कर रही तुम। बे देखो बिछोलइयन के पेड़े और रामधी नीम के पेड़े, रामधी हल हल गए, बे भूल आ गई का तुम? देखो तो कैसी बातें कर रही। बे नहीं भूले हम कछु नहीं, लेकिन हमें तुम्हारे ऊपर इतनी गुस्सा आ रही, इतनी गुस्सा आ रही कि बहुत ज्यादा। काहे, सो का बात हो गई, हमें बताओ तो। हमारा रामधी। काहे, काहे? ए रामधी, तुम्हारी याद में कोई करो तो खा रहे हैं। हम खाबे लगे। का खाबे लगी? अच्छा, अच्छा, कोई कोई की। ओ, कोई करो तो मैं भी लगो रामधीले, कितना अपन को सेम टू सेम रामधी प्रेम है। देखो तो, बताओ रामधीले, एक आध डेट फिक्स करो। बताओ कितना, कौन सा दिन? अबे नहीं आऊंगे थे, हम आज जाए, अबे छुट्टी पे आओ तो जब तुमने उनसे दवाई लाई थी, अबे नहीं आऊंगे। भज्जा है सो उसे तो हम निपट लें। देखो तो कैसी बातें कर रही हो तुम। हमारा भैया है, ओके। हम कछु नहीं जाना, चलो हम फोन ना लगाबे, चलो नहीं आऊंगे। प्लीज बाबू। नहीं आऊंगे, नहीं आऊंगे बस। प्लीज। नहीं तो नहीं। प्लीज जानू। ऐसे तो हम फोन नहीं लगाए करे फिर। सीताराम। काहे ठलठलाओ थे? नहीं, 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 जा, हम कहते, रामधी ते मैं गोली कौन डॉक्टर से ले आओ थे? का ससुर तो कौन पतो नहीं है, वही के भज्जा से। अच्छा, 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 और जरा, ओ भगवान, रामधी गोली सो। हाँ। गोली सो, नहीं, नहीं, वो भज्जा सो, कित्तो टांग अड़ेला होवे, लेकिन गोली सो उसकी दमदार। दमदार नहीं की, नहीं। दमदार नहीं की, रामधीले। पगला है का, ओरिजिनल चीज हमारा ने खास का है। कोई तो काम होगो है। अच्छा, होगो? होगो काम। वाह यार, वाह। यानी अपनी जीत। ओ, कौन नंता है? अब तो जा कही, अब तक फैशन देख रहे हैं हम। अब फैशन इतना कह के कुल दिन हो गए हैं। ससा आपकी समागे का ये, बस ससा एक देता गे जा, दवा बात ही बच के रह जाए। सही बता। हाँ, सही ये बता हम। ओके, ओके, अब की मैं पूरी फुल व्यवस्था में जो रामधीले। भैया, मैं यहाँ जाते चलने तो नहीं है। सो अब हम का कहें उते जाके? ते समझत नहीं है पगला। काहे? ते समझे ना बात के लाने का है। हाँ। कितना के पेंट ड्रेस उतना हमारी तो जुगाड़ तान बना दे। उको भज्जा भगत है, कितना वो हम बात में को लगा है। समझत के नहीं समझत? नहीं, नहीं, समझ गया, समझ गया, हम समझ गए। मैं कह रहा हूँ, फॉलो मी। चल तो फिर। हाँ तो फिर। तो फिर एक काम कर, इते आ, इते आ, इते आ, इते आ। तो रामधई पक्को बात दोस्त है, जैसो तैं हमाओ है। अरे यार, अपन दोस्ती पक्की निभाओ, जा निभाओ। वही तो मैंने कही, जैसे तें तरह वो भज्जा हम बुलात ना फोन ओन लगा के, काहे वो घर ही घर में घुसरो बिटकोरी, जब देखो जब। काहे पूरी टांग तो बिटकोरी वही अड़ाउत है। ए, लगा फोन लगा। अब ससुर टांग की को भज्जा ना अड़ाए, ते खुद बता। वो तो है, दे दे, तोर नंबर है, मोबाइल दे, अपना मोबाइल दे। मैं लाया हूँ, ले पकड़। हेलो, ओ हेलो, कमलेश, हेलो। हाँ। कहाँ हो भज्जा? घरे है। तुम घर ही घर में घुसे रहत, जब देखो जब, कभऊँ बाहर निकाय हो? किते हो काई तुम? हम बुलात ने लगा। जा कही ते तोए घर के बगल में, ऊ के भी बगल में, उतई बगल में बैठी। चल ठीक है, हम आ रहे हैं। कितने टाइम लगे? मुश्किल से 5-6 मिनट। 5-6 मिनट ज्यादा होत, वैसे वो भी जल्दी हो सके तो आ जाती है। हाँ, हाँ। आ जा तो फिर, काम है बहुत पर्सनल, कैसे तू। हाँ, ठीक है। तोई पता है का तलाश हो तोए लाने? तोए लाने सेटिंग बनवा, एक सेटिंग। सही में? और कौन? तो आ रहा, हम जल्दी आ रहा, 2 मिनट लगे। अरे तो जल्दी आ, जल्दी। हाँ, हाँ। ले। ले, हो गओ। बात मतलब कंफर्म भई सही। अब हमारी बात सुनो पहले। रामधई ले, पूरे पूरे 25 दिना के बाद हम मिल रहे हैं। रामधई तना वहाँ। तब तो उसे मिलाद दिन हो गया। बात में बिदा के उतना के, खड़े जाने मैं दुकान को दूँ वहाँ। मैं दूर की। आ गए। हाँ। बहुत जल्दी आया विद्या सागले, तुम जब वादे के पक्के हो। राम राम पहुँचे, राम राम। राम राम। ए, राम राम। तुम तो बिलात दिनन में देखो ने, कौन है? ए, तना दिल्ली को दूंगा मैं भाग गओ तो। ए, काहे के तना के वो, हैं। चलो ठीक है, कोई बात नहीं। तो फिर जा कही, जो मतलब हमने तुमसे बात कही थी, हाँ। तो फिर चल रहे हैं। तो चलो। मन है कि नहीं हो सही नहीं तो? मन तो है, हम बताओ, लेकिन पिटबे ना। अरे पिटबे को तो चांस ही नहीं है, तो तुम जो मुँह पे छोड़ेंगे। ते लगो रे पहरी पे। जा कही मैंने, दद्दा, यो पूछ ले दद्दा, वो हतू को कौन है? क्या कही? हैं? तो चल तो फिर। ओए, जागी कोई? तो दद्दा नहीं दिखाते बिलात दिना से। वो तो कुआ लो रात। अच्छा, कुआ ही पे अड्डे अड़ाएगा। वो तो ही रहत दद्दा। अच्छा, चल तो फिर अपन चलें। बेन अकेली रहत घर में, वो कोई नहीं रहत। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो कछु नहीं है। हाँ। चलो अपन चलें तो, हैं? चल। ताकि 1 मिनट निकाल चल, पर्सनल बात हो जाता ना, कहूँगे निकाल चल। हाँ, हाँ। करना। पर नहीं, अब तो चलो जा, हम ना जाए, उके बिदा लिए। जल्दी, जल्दी। लेकिन ते देख, वहाँ शक ना हो जावे। उगे नहीं होत। ते ऐसो निपटिए कि पहले कहीं माहौल लबड़ो लीजिए, ठीक है? वो हम समझ गए, बाकी तुम हमारे ऊपर छोड़ो। कोई अब बुलाता मची। ए, जाते हैं हम भी, जा। अब जा तो जा। ओ भगवान, दद्दा कहाँ है? दद्दा कहाँ है? हारे गए, हारे। हारे गए, सही बता। ओ, जो की को फोन ले लो है? भज्जा हुआ। अच्छा, भज्जा को मैंने की वो को ने हमारे जैसो गिफ्ट कहो तो का, को आ है तो ना। का? ये बात देखी कौन जानत नहीं है। रामलीला देख तो कैसी बातें कहने लगत है। बैठ जाओ। किते बैठ जाओ, सो इते ही बैठे गए थे, कोनो आवाज है, सो फेंके। ऐसा ही तब तो हारे गओ। भैया को पतो नहीं है। अच्छा, ऐसो है। तुम्हें दिखानो को भैया? हाँ, हमें नहीं दिखानो। हाँ, हमें का पता है। रामदी अब तो ऐसी बदल सी गई है। रामलीला एक महीना से नहीं दिखत हुई, एक महीना से नहीं मिले सो। कैसे नहीं मिले? अब देख तो कैसी बात। हाँ, मतलब कैसे हो गए? मोटे ताजे हो गए कि पतले हो गए? मोटे ताजे तो ठीक है, रामदी कितनी बदल गई है। पहले तो कत्ती के, जैसे ही हम आउते सो, अले मेरे बाबू, अले मेरे सोना, अब तो सो कोना को नहीं है पतो के। सो कोना को इसे नहीं है पतो। कैसे तुम्हारे ढंगे हैं ऐसे। एक महीना हो गओ तुमने हमें फोन करो, नहीं करो ना, आज भी हम ही ने तुम्हें फोन करो। अरे यार, देखियो तो नहीं, इसे नहीं हमने, इसे नहीं करो तो, हमने कही के का पतो जैसे जो हो गओ, सो का ठिकाना है, अब का है अपन गाँव ही गाँव के पैदल अंते ऐसो नहीं के ब्याह कर लेते अपन, कौन ऐसो है। वो तो हम जाना ही थे, ठीक है, जितने होशियार बनात हो। बगट ने पट गई सो, ये तो प्यार दिखाने लगी तुम। अरे तो अब देखो रामलीला, हम प्रेम तो तुम्हारी से करत, सच्चो बा रामलीला। सच्चो बा प्रेम करे सो बैठो। किसी बैठो रामदी, पहले तो कत्ती के अरे मेरे बाबू इतना को नहीं है, आज अब तो जा कत के मैं यहाँ बैठो। इतना ही बैठो, बैठी रहो। सुनो तो। तुम्हें अब ध्यान नहीं है पिछली बार का हो गओ तो? अरे यार, तो पिछली बार वहाँ हटाओ, जैसी ओसी गलती ना हुई है अब। हाँ, सो जरूरी भी नहीं है। ये सो प्रेम कहती तुम हमसे। हाँ, अब यही बाल और रह गओ। देखो तो रामलीला, तुमसे रामलीला, भाई भाई को प्यार करत रामदी, 5 किलो को प्यार करत हम। कैसी बातें कहने लगती तुम रामलीला, सुनो तो। ऐसो है, एक बात बताएं, तुम भी हमारे दूर के जीजा जी हैं। होते के? बे आ गए हुइएं पसंद, आ गए हुइएं, हम तो जाने थे आ गए। पसंद नहीं आए। जब तुमने एक महीना फोन नहीं लगाओ, तो हमारे भैया गए थे उन्हें देखबे। हाँ, के हैं? उनसे सेटिंग हो गई है। सेटिंग नहीं हो गई, सुन तो लो पहले। ना के गोलगंज ताई के। तो भैया गए थे उन्हें देखबे, तो भैया आ गए पसंद, तो तुम नहीं लगाते हमें फोन ऑन कछु। तो भैया ने हमसे कही कि का करने, हाओ या नहीं, तो हमने कह दी हाओ। लेकिन जा तो सोचो कि हम तुमसे प्यार करें, तो फिर भी हमने तुम्हें अब यहाँ हाओ कह दी। सो अब ब्याह नहीं होने। तो कछु दिक्कत नहीं है रामदी। तो सो लेकिन एक साल में होने हैं। एक साल में सगाई होने ओली। अच्छा, ओली होने, ब्याह तो मतलब, 1.5 साल में होने हैं। अरे यार, मतलब पक्को हुज्जे कि सुध है, 1.5 साल में सुध है कि कबे ने करने ब्याह। अच्छा, अच्छा, ऐसो है, ऐसो है, तो ठीक है। तनक अपने दिखाइए दूल्हा की फोटो, बताइए हमें तनक से कौन कहेंगा बिदगोई के लगा। दिखाइए तना अपने दूल्हा की फोटो, बताइए कौन कहेंगा बिदगो है के लगा। कौन इको जीजा जू सास के हम गोली ना हमने मारी तो हम काहे किया, बताइए। 1 मिनट, हम गए थे देखने। बताइए तनक। जी। जीवा तो जीजा जू, हाँ। जीजा जू, जीजा जू। अच्छे नहीं लगा। जीवा तो जीजा जू। सास के जू हमसे छीन के तो काम में लगाओ, एक काम में लगाओ धोखा। इकी नाक देखी पहले, नाक देखी। रामदी इकी जीभ, इके हाथ ना जिते लो पहुंच पाउत हुइए, उते लो जो अपनी नाक घुसेड़ दे हुइए, नाक घुसेड़ दे हुइए। ओंठ देखे, इके ओंठ देखे। वो ऐसो लगत के बजार जात हुइए, सो थैला अपने ओंठनी से टांग के ले आउत हुइए, जे बिटकोले। हमारा ब्याह होने उनके संगे। आंखें देखी, आंखें देखी कि आंखें देख। नहीं, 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 ये तो बहुत अच्छी हैं। यहाँ कौन तो देखो है, कौन तो देखो है इखा। हमारी रिया। दीदी, वो ये मैं कह रहा कि कछु तो कछु सेम टू सेम लग रहा है हमें ये सब। रामधीले अपने जीजा जू हाँ रिजेक्ट नहीं कर सकत है, जैसे देख तो है। प्यार करत। हे भगवान, तुम्हारे आंसू सूख गए का भगवान, सूख गए का? जे सुनबे से पहले हमारी अर्थी पे मखाने कै नहीं फेंक गए, हमारे चेटका पे दूबा कै नहीं जमी आई, जो सब सुनबे से पहले। हम कम करत, बे हमसे करत ज्यादा। अच्छा, वो कहत है। हाँ। तुम नहीं कहत, बिल्कुल नहीं। हम करत तना मना। काय काय सो, काय काय तू से प्यार, काय काय? हम में का कमी हती थी, का कमी हती थी? ओए, ओ भगवान! अरे, बिया करा हमसे। तुम नहीं कहत, बिल्कुल नहीं। हाँ, नहीं कहत। तो फिर मैंने वैसे अपना मूड़ फोड़ ला है और लग गई है। तो मिलो, सास की मैं तो इतना ख्याल कर तो ला मैंने बिल्कुल स्पेशल मंगवाई। स्पेशल? कौन ना? तो देखा। चला। अब देख, तैं मोई सुन ले। हाँ। अब मैं इतना ही रहबो कि मैं जाबो? ते हट। हट, हट। हटाई जा के, मतलब, इते ठाड़ी हो जा। अच्छा, ठाड़ी रही है गेट में। ओ, मतलब, कम तनक। कोनो वहाँ से फोन लगा देगी। इते कि इतना कम, वो ज्यादा पैसा डाल देबे, ठीक है? पैसा ना पूरा दे। वो क्या का? सुबह तो अपन मेडिकल खोले ना सब हो। तो वो तो ठीक है, लेकिन फिर भी मतलब जाओ। क्या कही? तुम्हारा नाम का है? नशीली। तुम हमें चीन्हत हो? हम कहाँ चीन्हत? चीन्हत नहीं है। तो हमसे प्यार करो। एक छबला। एक छबला? सो कब तक निभाओ? आषाढ़ तक। चलो ठीक है, आषाढ़ तक निभा देंगे, फिर आषाढ़ के बाद तो हमारा ब्याह ही हो जाए। चलते भीतर। चलो। चलो तो। चलो, हम तो इकला में बैठे ही थे। चलो। उसे कह दें, देखो, कोई आ नहीं जावे, तुम चलो भीतर। अच्छा, तुम के आओ? आओ। जा, कहीं। हाँ? देख रहे हैं, हम भीतर जाते हैं। आओ, देखे ते हाँ। टेंशन फ्री हो गए। हाँ। 5 घंटा के बाद आज जो है। और 3 घंटा बाद। हाओ, हाओ, हाओ। चलो जा। हट। चलो जा, चलो। अब देखो, हम की डबिया तो खोल दे ढक्कन इनको ऐसो कि हम कज्जा इनको ढक्कन तो बाल होने लगे, नहीं चूड़ी में जे चूड़ी। ओ, जानू। जानू, ओ जानू, ये तो बड़ा ना, ये तो। इतनी जल्दी आ गए ते? बैठिए तो ना। मजा आया? अच्छा। और सास के मजा आया के, ते पूरी तो पिछवाड़ा लाल का के था। हाँ। ओए। मैंने मोबाइल पहुंचा तो एक नंबर। सास के मजा तो आई, जे पिछवाड़ा तो भाई, जे लालो को नंत है। मजा आया और नहीं? वाह, कौन? फुल, फुल है। ओ, का फुल? और जा कहीं? अब तो मैं घर जा। है? हैं? बाखन गई बा। बहुत उतई हो गई गेहूं से। Oh no! हाँ। चल तो सही है, जैसो भी है, इतना को बैठ लेना, इतना आगे है ना जाती तो। आई यहाँ पे कौन तो हमने तो काम बना दा हुआ है। ते देख, अब हकीकत बात बता। हकीकत। ते सास के आज के बाद हमसे बात ना कर दिए कोनो बिटिया के बारे में। आज के बाद कब हम भी, हम जी जाए घर। नहीं, रुक जा, रुक। सास के रुक जा, रुक। हाँ, हमें घर जाना, ठीक है? हाँ, रुक, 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 आजा, आजा। ते ना माने, सास के साँड़ नहीं की जगह साँड़ा पहुंचा दा तो। नहीं, कैसे रे? ते हल्ला नहीं का यार, हम तोसे कह रहे, ते अपनो काम कर। हम आज तो कछु खवाएं। हमें नहीं खाने। पनीर बनावी आज अपन। काय मोए ला कमी है? मोए का बनाऊंगा अपन। अरे मोए नहीं। बोकरा बनाऊंगा अपन। मोबाइल नहीं लाए। अब हमें लगा अब तो हो गई की ऐसी तैसी। अब नहीं लाए मोबाइल। वो का सास को। बित गई गट्ट, अब तो बित गई गट्ट, बित गई गट्ट, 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 गट्ट। मतलब बित गई गट्ट। भागत। बत बित गई गट्ट। ये भाग महा। बत बित गई गट्ट। बित गई गट्ट। आई अच्छा, कई। हाँ, हाँ। हल्ला ना का, अब जो होगा सो होइगा, हल्ला कैसे का फायदा? सास को जो तो अपने उपाय लेगा पूरी पूरी बात। अब तो वही कौन है? बित गई गट्ट। बित गई गट्ट। मान जा यार दाऊ भाई। बित गई गट्ट। बित गई गट्ट। अरे दाऊ। बात बित गई गट्ट। बात बित गई गट्ट। बात बित गई गट्ट। बित गई गट्ट। बात बित गई गट्ट। बोले कहाँ लगो है, सो पगला है पूरा का पूरा। कछु पता तो नहीं रहा कि बित गई गट्ट। भैया, हाँ, देखो तो हमारे। बात बित गई गट्ट। बात बित गई गट्ट। भैया, हम मिले थे हमारे भैया तुम्हें। बात बित गई गट्ट। लुका, लुका, हैं? लुका, लुका। बात बित गई गट्ट। बात बित गई गट्ट। मान जा, मान जा। बात बित गई गट्ट। सास के। बात बित गई गट्ट।